अउ इंस्टाग्राम के आईडी बना दिस। कोन? मोर बाई ह जी। हाँ। मोला फॉलो कर दिस। तोला फॉलो कर दिस। अउ कोई कमेंट में नहीं, हाँ। लिख के भेजिस, हाय, हाय, हाय लिख के। हाँ। देखे सर। मैं मस्त फोटो दिखिस नहीं वो टूरी के। हाँ। तहन मैं हाय, हाय कहिस त मैं काय, काय, काय ऐसे के। हाँ। डायरेक्ट मोला हाय वाय लिख रहे, मैं काय, काय, काय ऐसे के। हाँ। कोन गाँव रथस मैडम ऐसे कहे नहीं? हाँ। गरियाबंद ऐसे किसे। वो तो अपने जिला का आदमी रे ऐसे कहे। अउ कोन ब्लॉक परथे ऐसे कहे नहीं? हाँ। छुरा ऐसे किस नहीं? वो तो 8 किलोमीटर रे। मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे। रे भैया, कि मैं खुश हो गया हूँ। हाँ। अउ मैं डायरेक्ट बोले हूँ, हाँ। मैडम तोर मोबाइल नंबर ला भेज ऐसे कहे। एक तो मैं रट भाई पाट आदमी हूँ। भेजिस? मोबाइल नंबर ला भेजिस। मैं जान डरे हूँ। हाँ। ते रात दिन उसनिंदा म रथस, त नंबर ला देखेस कि नहीं देखेस? देखे हूँ, डायरेक्ट लगाया। कोन बोलत हस मैडम ऐसे किसे? हाँ। तो डौकी बोलत हूँ कि मैं तो एक पाव पिए रहे हूँ, तहू उतर गे भैया। अब कैसे कहते? हाँ। ते नाचा ला ले, तोला पूजा चघाहूँ ऐसे की। चले हाँ। चले हाँ। अज जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। हर सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में विराजो मैया। राग छत्तीस गाऊं मैं। चले हाँ। चले हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंडी मैया की जय। चिरई माता की जय। प्रेम से बोले गांव के शीतला मैया की जय। बोलो आदिशक्ति मैया की जय। बोलो खल्लारी माता की जय। बोलो जतमई माता की जय। बोलो घटारानी मैया की जय। बोले सरस्वती माता की जय। बोलो अपन अपन दई ददा की जय। बोलो अपन लोग लइका की जय। बोलो अपन अपन डौकी की। साला बाना जा बोला। ये का उल्टा पुल्टा जा बोलथस यार? कइसे होगे रे? उल्टा पुल्टा जा बोलथस तो कइसे होगे कथस यार? मैं सूत गे रहेंव भैया। मोला एक बात बता, ते काकर जय बोला, सीधा सीधा बता, नहीं तो तुरंत मोरे मारहूं नहीं, होश ठिकाने आ जाए। दुर्गा माता के जय बोला। दुर्गा माता के जय बोला हस? हाँ। ए, कइसे उसले बोला बे यार? काली माता के जय बोला। तोर दिमाग खराब, इसलिए कइसे जय बोला बे यार? अरे वो तो ठीक है, लेकिन लास्ट में रे, लास्ट में। लास्ट में? हाँ। अपन अपन डौकी के जय बोला। चुप! साले इसने जय बोला था रे। मोला एक बात बता, मैं जगह जगह घूमे हूँ, जगह जगह फिरे हूँ, देवी दर्शन करे, ओकर जयकारा सुने हूँ। का का सुने हूँ जानथस? का का सुने? दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, लक्ष्मी माता। सरस्वती माता, अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह से अपन अपन घरवाली के जयकारा सुने हूँ रे। ये जयकारा ते कहाँ सीखे? मैं काय केहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। मतलब ते कहना का चाहत हस? ये बात बता। काय रे? वो दुकालू वाला गाना ल सुने हस? एक झापड़ दूं समझ में आ जाही। एक बात बता मोला, हमर दूनों झन भाई के बीच में दुकालू वाला काय करही रे? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, वो जस गीत गाथे तेला कथस यार। वो काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं वो। एक नंबर भाई, शाबाश रे। का तोला मनाओं दाई, समझ नहीं आए वो। का तोला मनाओं दाई, समझ नहीं आए वो। वाह, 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 वाह। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी वो दाई, तिही मोरे सारी। चुप! इसने गाना कही रे। कइसे? भाई, ये गाना ला अइसे कथे रे। हाँ। ध्यान से सुन। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी ओ दाई, तही मोरे बहनी। ए कलबेलवा टूरा ल देखत हो, अपन बाई अउ सारी ला सोरियाथे। तोर सारी सोरिया बर आसी हा। काबर सारी मन मोला बड़ प्यार करथे। चुप रह। जतका मोर बाई नहीं प्यार करे, ततका मोर सारी करथे। चुप रह। एके झन तो सारी यार भांटो भांटो करत रहिथे, त कइसे नहीं प्यार करही ले बता। अरे कहना का चाहथस? मोर कहे के मतलब त समझ नहीं पाए भैया। अच्छा मतलब कहना का चाहत है? ए दीदी मन बइठे ते मन कोन ए जानथस? इही मन तो दुर्गा है। हाँ? इही मन तो काली है। इही मन तो सरस्वती है। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब अब मैं समझ गया। कइसे? मतलब मानबे त। मानबे त। हाँ। घर के पइसा ल बचाथे ना, हाँ। त लक्ष्मी के समान। लक्ष्मी के समान यार। घर के लइका मन ल पढ़ाथे ना, पढ़ाथे। त सरस्वती के समान। सरस्वती के समान होगे जी। जब तोला खाना देथे ना, मोला खाना देथे। ओकर बाद माँ के समान है। माँ के समान होगे। इकर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप है। सही बात है यार। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। काय करे ला आवे? तोर घोनघोटा घोनघोटा कपड़ा ल कांचे बर। चुप! अरे अपना चका तो ए भैया, अरे? जे घर में नारी के सम्मान होथे ना, अच्छा। उहाँ देवता निवास करथे, कथे भैया। नारी मन कोन हे? कोन हे? इही मन तो नारी का अवतार, दुर्गा का अवतार। दुर्गा का अवतार हे। कोन हे नारी हे? दुर्गा हरे कि नहीं? हरे भाई। ए बइठे ते मन माँ के समान हे। माँ के समान हे यार। वाह भाई घनश्यामा, मतलब तोर कहे के मतलब समझ गे, मतलब तोर कहे के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। हाँ भाई घनश्याम। अरे तो के इकरे मन के जय बलाहूँ भैया। तोर विचार, तोर सोच ला देख के आज मोर दिल गदगद हो गे। काबर हर क्षेत्र में नारी मन आगे बढ़ गे। आगे बढ़ गे जी। कदे विधायक बनत हे, हाँ। कदे कलेक्टर बनत हे, बनत हे। कदे फोकट के 1-1000 अउ झोंकत हे। कदे फोकट के 1-1000 झोंकही रे? वो देवत हे नहीं। कोन देथे रे? वो हमर बर देश सरकार हे। का देथे? हैं? मोर कर एक से एक दिमाग हे। हाँ। मोर बाई के खाता म आथे ना, हाँ। ओकर एटीएम ला धर के जाथों, 1000 लेके मैं पी देथों। अरे वाह, चल। अरे, त ओकर खाता में आथे त तोला कइसे पता चलही यार? वो मोर मोबाइल नंबर रजिस्टर्ड हे ना। ओ, अइसे का? हाँ। वाह भाई घनश्याम, वाह। कइसे? सच में बहुत बुद्धिमान हस यार। अरे मतलब तोर आज विचार ला सोच के, तोर हेल सोच के ना, अइसे लागथे मैं एक नंबर आदमी के साथ हूँ यार। अइसे का? हाँ। मैं तो वो कथों। चुप! एक कन का अपन तारीफ कर देवे त अपन आप ला होशियार समझथस यार। कइसे? अच्छा, सचमुच अपन आप ला होशियार समझथस? हाँ। अपन आप ला बुद्धिमान समझथस? हाँ। त अच्छा, मोला एक बात बता, ये जतका दिखत ते मन काय रे? ए मुड़ी मुड़ी नान नान दिखत हे मन। चुप! मुड़ी मुड़ी रे, ध्यान से देख, ध्यान से। ए मन काय भैया? भाई घनश्याम, ते समझ नहीं पाएस, ये मन काय जानथस? हाँ। इही मन तो गंगा हे मोर भाई। ई मन तो गंगा हे। ये मन गंगा हे यार। अब आप पाछू तन बैठे ते मन भंग भंगा हे। चुप! भंग भंगा वाला। वो मन काबर नहीं बैठे हे गा? अरे त ओमन बैठही त मोला दिखे नहीं ना रे। अच्छा, टेंट के जगह कम पड़ गे। हाँ, भाई घनश्याम, तोर नजर में जतका दिखत हे ना, हाँ। ये मन सब गंगा हे रे। सब गंगा हे। काय गंगा हे जानथस? हाँ। ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। समाज रूपी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन मोर भाई। सही बात हे भैया। काय रे? ओतका दूर ले आए हन। आए हन। कुकरी साग ला खाए हन। चुप! अरे वो सब खाए हे रे, वो सब झन जानत हे, त बताना जरूरी हे? जेला खाथे तेकर गाय लागथे गा। नहीं त काय मन नहीं जानत हे? हैं? ये मन तो ये घर में खाइन होही। अइसे का? अइसे का करत हस? भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बैठे ना, आ तोर मुख ला सुघर जोहत हे रे। काबर भैया? अरे, जइसे सुन, हमन दोनों भाई सुघर मंच में आए हवन। हाँ। जइसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा म भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। ओहो। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बैठे, आ तोर मुख ला सुघर जोहत हे जी। सही बात भैया, बड़ा पावन दिन हे, जन्मोत्सव के कार्यक्रम में आए। सही बात हे यार। जब तक भगवान के भजन नहीं करबो नहीं आनंद भैया, हाँ। तब तक ये चोला के मुक्ति नहीं मिले ना। सही बात हे जी। अच्छा, मोर मुख से सुनना चाहत हस? हाँ। ये काम कर आनंद भैया, मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़े लागही रे। हाँ। ले जोड़ डारेंव। मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे। अउ मैं जइसने करहूँ तइसने तोला करना हे। हाँ। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ डारेंव रे। अउ हाथ ला अइसे कर। अच्छा, भगवान ला बलाना हे। कर डारे? अउ टांग ला अइसे चकरा। ये कौन सा स्टाइल हे रे भगवान ला बलाए के? चकरा ना बे। चल अब का। टेंग, टेंग। ये भगवान ला बलाबे रे। ये आजकल तो टेंगे टेंगे चलत हे। अरे पागल, टेंगे टेंगे कबे मतलब भगवान आ जाही। मैं टेंगे टेंगे। चुप। अरे बने भगवान के भजन सुन के। टेंगे टेंगे। आजकल तो मैं ट्रेंडिंग में जा, मोर कुल्फी रानी चोकोबार। चुप। डौका कबे बार। यार दिखा तो नहीं, मैं दे दूं, मैं रात टले। अब आवे तो रामायण ला सुना देबे, कतक ला सुनात रहिबो। अच्छा, तोला रामायण के बात सुनना हे ना? हाँ भाई, रामायण के बात सुनना हे। अइसे का, मैं तोला मस्त रामायण के भजन सुनात हों ना भैया। ले सुनबे? ले सुना यार। ले सुन। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। अरे ददरिया गाना। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। राजा ही तोला छोड़ही, राजा ही तोला छोड़ही, मोर जवानी आवै राम, मोर जवानी आवै राम। मोला तोर बर लगे हे बानी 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 राम। कइसे करथस रे? हैं? कइसे करथस? तैं कइसे करथस रे? अरे, तोला भगवान के भजन सुना के ददरिया गाना गा के हो रे? ये भगवान के भजन हे रे। अच्छा, भगवान के भजन कोन लिखे यार? एला गोफेलाल गेंदले लिखे रे। चुप! हाँ, तक सुनो कि रामायण ला गोस्वामी तुलसीदास लिखे के, एला कते कर गोफेलाल गेंदले लिखे। का हो गे? ए भाई घनश्याम, अरे तोला सुग्घर भगवान के भजन ला सुन के क्या सुंदर अतका बड़े मंच ला सौंपे रहेंव, अउ तैं उल्टा पुल्टा भजन लगा के खुद तो मार खाबे जी, अउ तोर साथ मोला मार खाबे। ए भाई घनश्याम, आज के बाद ना तोर मोर दोस्ती बचपन के खतम, अब मैं तोला अपन साथ रखबे नहीं करों। गेट, जहाँ भी जाना चाहे जा सकथस, अब मैं तोला 1 मिनट अपन साथ नहीं रखों। अरे तोर साथ रह के मोला मार नहीं कराए। Get out. जा बे, जा। अरे जा, जा। जा रे, तोर सरहन आंचल कोन देखही रे? अरे मत देखना, का ते एके झन देखइया हस रे, कतकोन देखइया। ते नी रबे नी, चल जाही, समझे? हे पवन पुत्र हनुमान राम के भक्त निराले, जल्दी से पानी गिरा दे। साले इहाँ रोजी ह नी बने, वो पानी सोरियाथे बे। अब तो जोकर निकल गे ना, वो पार गिरे चाहे मरे, हमला कोई मतलब नहीं। हमर पैसा जिता गे। तोर ददा दे दिही साले आधा रात के। ले, कैमरामैन जरा फोकस करो बटवा ला। कैमरामैन ओ दे रे, वहाँ दे। अबे कैसे तोर नानचक दिखथे बे, मुड़ी हा? अरे त नानचिक मोबाइल में दिखही, ओमे जा, ओमे देख। अच्छा, मोबाइल छोटे। हाँ, ओमे जा, ओमे। मोर आँखी फूट ओ नरेश भैया करा जा तहाँ देख। ओकर में HD पूरा खतरा सीन दिखथे। साले नाचबे त नी दिखही रे। तो रेमट बोहात तहू दिख जाही। जी बे। साले रेमट नी हो रे, पसीना हे। हमर जामे वो 3G, 2G वाला रहा है। अब तो कदे काय करत कहिके, कदे कई झन ऐसे बैठे होथे, कैमरा ल देखा नहीं, वो कोन ला देखत कहिके वो देखता है। बे! साले सबे झन हमला देखत रे। ऐसे का मैं वो कोई देखा, ए घनश्याम, ते पचर पचर मत ना, चुपचाप जा ते यार। का पता आदमी मन के वो कोई सेटिंग होही तिल गलत। जाओ। आजकल सेटिंग में नाचन नहीं देखा था, कहाँ? हाँ, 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 ले, ले, बात में। अभी नाचा देखन त अधूरा हो गे कथे। ले दे कर बैठबो दादा, काकर नाचा हे। एक तो हम नाचा वाला मन ला ज्यादा नाचा देखे नहीं मिले। ले नाच रे बठवा। जा ते 26,000 तोला दे देंव, जा। ये गांव मन खतरा हे, बने नाचबे नहीं, चेथी चेथिल दिही। काकर नाचा हे रे? छत्तीसगढ़ी डउका नाचा। अब मोला एक बात बता, एमे कतेक डउका लिखा गे हे? मोला या छोकरी ओकरी वाला बने लागथे, अइसे बदंग बदंग कूदथे ते। ए नाचा पार्टी का नाम हे रामयंग माता रंग, गणेश के गांव गणेशिया घर वाला। अउ सा में आग मंत्रा सा, रा में आग मंत्रा रा, रंग सारा। नाचो रे सारा हो पानी झड़ी में। ओए, ओकर जगह रंग सारा लिखा हे यार। अरे ध्यान से देख, रंग धारा लिखा हे पागल। ऐसे ग्राम कनवा, और दादा। खेरवा, खेली, कदे कर होथे रे? अरे खेली हरे। ओए, अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नहीं आय ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत कर कर यार। वो कनवा खेली लिखा हे रे। त ऐसे रा ला धुरिया में नहीं लिखते हो रे। भगवान, वो ओनवा रवेली लिखा हे। विकास खंड छुरा। ये काय छुरा हे रे? रोखे वाला छुरा हे कि पूजे वाला छुरा हे? अरे पागल, ये गांव के नाम छुरा यार, गांव के नाम छुरा। छगा, छगन के लइका। कतका छगन के लइका लिखा गेले? नहीं, छ मतलब छकत ले मारो अउ ग मतलब जिंदा गाड़ देव। ओए पागल, छगा के मतलब उसने नहीं हुआ रे। छत्तीसगढ़ ला शॉर्टकट में ना छगा लिखे जाथे। अध्यक्ष रूपनाथ यादव। अब सही पढ़े। मैं जान रहे हूँ तुम्हार पार्टी में कोन यादव हे तेला। कोन रे? सब झन ला देखो बाजनिया मन ला, जेकर ज्यादा बड़े जान मेछा होही नी, उच्च यादव, कैमरामैन फोकस करो। ओ जे पेटी बजात हे कनबिलवा बनबिलवा, बस बुसा नहीं तो। अरे अतका अतका के नाचा लगा हे ते बने पाउडर वाउडर ला चुपर के नहीं आते रे। रणछोड़ दास तो असन तो तहीं दिखत हे। अउ का का गेज गेज हाथ बे, तोर नाचा ल देखे ला आए हन कि तोर दांत ला देखे ला आए हन? तुमन ला यादव वाला सैलून वैलून नहीं मिले का रे? एक डौल के राक्षस असन, रावण असन मेछा ल मढ़ाए रथो। मैं नहीं राखों, देखो मोर मेछा ला। मोर बाई अब्बड़ गारी देथे। हट! मेछा मेछा ल मत राखे कर, अब्बड़ गारथे कर देता। दिल में मेछा मेछा ल नहीं राखों ता। एक दिन कुकरी साग खात रहेंव, आधा मेछा छली लागे अंदर। डॉक्टर ला देखाओं, काय निंगे रही साहब? नहीं बे, तोर मेछा निंगे कर। मैं हूँ कहीं हूँ निंगे काहे का दो। वो दरिया बन में छर्रा कीरा मन घला कैसे झूमत रथे बरसात के दिन आता। मेछा राखबे नहीं तो बहुत फायदा ता। लइका मन जान डारथे मेछा राखबे ता। रात कन सुते रहबे नहीं, ये डोकरी डोकरा सुते हे। रात कन लइका मन ऐसे टमारथे, ये दे, ऐसे, ऐसे। जे दिन गड़थे नहीं, ते दिन जान डारथे पापा नाचे ल नहीं गए, अउ जे दिन नहीं गड़े, ते दिन भाई के पापा भगा गे। मेछा रखे से फायदा हे। उपाध्यक्ष राजा कुकुर। अब एमे कते कर कुकुर लिख डारिस ले। मैनेजर गोवर्धन साहू, संचालक घनश्याम पटेल। ढकेल दे साले, मर जाए उधर। अभी लगातार 5 दिन नहीं जाना रहतिस नहीं, काली जात जात मसेक देते हूँ घनश्याम पटेल। राख ले राजा। अबे पागल वागल, मैं तोर राजा दिखथों रे? ए, राख ले जानू। सच में तोर दिमाग ठीक हे रे? जानू मेरे जाने मन, बचपन बोल चाहे ननपन बोल, मैं तोला अपन साथ रखबे नहीं करों, कहों ना। ते ननपन के प्यार ला भुला गेस। ते प्यार प्यार मत कर, इतना मरे मारहूं नहीं। हमन नान नान रहन जी, ये दतकी बबन नान नान। अच्छा मोला एक बात सही सही बताबे। हैं? बचपन में कोते बड़े बड़े रथे रे? एकदम नान नान रहन जी। अरे बचपन में सबे नान नान रथे यार। एकदम नंगरू नंगरू। ए! साले कुछ भी। त कोन बचपन में चड्डी पहने सीखी बे? चुप रह। त ते बचपन के प्यार ला भुला गेस। ते प्यार प्यार मत कर, नहीं तो इतना मरे मारहूं नहीं, होश होश ठिकाने आ जाए। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। पाँव परत भैया। अच्छा, मोला एक बात बता भाई घनश्याम, ते मोर साथ आए बर, मोर साथ ला छोड़ के कहाँ जाते रहे रे? मारबे त नहीं भाग जाहूं यार। त उल्टा पुल्टा भजन लगाबे त मार ला नहीं खाबे। ये तो रामायण के भजन है भैया। ये रामायण के बात है? हाँ। अरे कतना बार बोले हों, रामायण के बात नहीं हो, रामायण के बात नहीं हो। अगर सचमुच रामायण के बात ना, तो मोला एक बात बता, कते कर रामायण में दोहा, कते कर चौपाई, कते कर छंद, कते कर सोरठा में अइसने रामायण लिखा है? ये कते कर के बात है, तेला जानथस नहीं भैया? कते कर के बात है रे? ये अरण्य कांड के बात है। अरण्य कांड। ओकर मतलब? अरण्य मतलब जंगल। हाँ, अउ जंगल मतलब? भूतका। अच्छा, छत्तीसगढ़ी में। वो भूतका में कुछ भी हो सकता है, कोई गारंटी नहीं। अरे नहीं जानत है, एक दिन इधर पड़ोसी गांव नाचे आए, तोला भलवा भी को कम सकथे। ओकर नाम मत ली रहा, ज्यादा निकल। ऐसे का? हो, एक दिन गाड़ी में झपा के रह, नहीं जानत। ऐसे का? अच्छा, अब हाँ। कांड मतलब? कांड मतलब? हाँ, हाँ। एक दिन बेशरम धुन में तोला मरत ले मार पड़े रहिस नहीं। साले मोला कब मार डारी? काकर कुकरी चोरा के नवा साल के दिन खावत रहे। अरे, वो बेंजो वाला, वो दे नाल वाला के सेती तो है। उही ला कथे कांड मतलब घटना। घटना। अरण्य मतलब जंगल, जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना जी। ये वो समय के बात है नंद भैया। कौन समय? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला, सीता ला। मरत ले 14 साल के बनवास हो गे रिहिस हे। राम लक्ष्मण ला। हाँ। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माथ म झोलन सिया जानकी, हे मैया, माथ म झोलन सिया जानकी, चित्रकूट बन जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहा भैया। बनवास हो गे रहा जी। बेचारा मन जंगल जंगल किंजरत रहा मोर भाई। किंजरत रहा जी। बेचारा एसी के रहोइया मन जंगल जंगल पेसी रेंगत रहा। तो जंगल में पेसी रेंगही। मस्त तीनों परानी मस्त पंचवटी में निवास करत रहा मोर बड़े भैया। निवास करत रहा जी। अब वही समय के बात है आनंद भैया। का बात है भाई घनश्याम? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई कबारा। अच्छा। अउ देख बिगल भय जुगल कुमारा। कैसे, कैसे, कैसे? वो रावण के बहिनी सुपनखा। का होथे? जेकर रेंग ले देवता मन मुसुवा बिलवाए। बाप रे। वो रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा जी। जेकर रेंग ले पेट के लइका। इतना खतरनाक। पंचवटी में आइस। आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। राम लक्ष्मण ला देखिस जी। अउ बोलिस। का बोलिस भाई? एते मन हे सेटिंग करे के ले। तोर दिमाग खराब है रे। कैसे? तोला कोते तोर दादा सिखाइस ने रामायण। मोला एक बात बता, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो समय जंगल में कते कल सेटिंग आ गे रे। ओ दारी सेटिंग कहा चाहे फेटिंग कहा, मैं नहीं जानो, तो तुलसीदास ला ते पूछ लेबे। ओ दारी नी, काय कहा तेला मैं नहीं जानो भैया। हाँ। राम लक्ष्मण देखिस ओकर मन में काम वासना पैदा हो गे। अच्छा, मतलब सुपनखा के मन में। सुपनखा के मन में। हाँ। ए मन सुपनखा नहीं देखत रहा है। नहीं देखत। ए मन अपन अपन काम में व्यस्त रहा है। का काम में? बड़े भाई लक्ष्मण काय करता है? बड़े भाई लक्ष्मण है रे। हैं? बड़े भाई लक्ष्मण है। वो पिए खाए में हो जाता। हाँ। लखन सिया राम चंद्र की जय। भाई घनश्याम, बने कथा ला बतावत हस, सब झन ध्यान दे सुनत हे, त बीच में जय ल काबर बोलात हस रे? रामायण वाला मन भुला जाथे, तहन बीच में जय बोलाथे। एकर से पब्लिक ला पता नहीं चले, कते कर भुला गिस के। एकर उसने मत कहत रहे, रामायण वाला। राम लक्ष्मण देखिस ओकर मन में काम वासना पैदा हो गया भैया। अच्छा, सुपनखा बड़े भाई राम है तो उनका करता है। का करत रहा है? चट्टान में बैठे रहा है। बैठे रहा है। ओ मस्त ध्यान से बैठे रहा है। हाँ, हाँ। अउ छोटे भाई लक्ष्मण का करत रहा है? का करत रहा है? जंगल ले कदे का नान जग पत्थर बीन के लाने लाने रहा जी। अउ मस्त टोली कान निकाले रहा है। निकाले रहा है। अउ धार करत रहा है। अच्छा, काबर रे? काबर? हाँ। खुद कदे ल पूजना है कि के? काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गया है। पाप बढ़ गया है। हाँ, ये दे तो ज्यादा अति कर दे, पहली पूछूं मुझे का। इस समय देखिस सुपनखा, हाँ। इस समय एकर तीर में जाके, जाके? पंचवटी में ऐसे माया डारिस भैया। कैसे, कैसे? ओम क्लीम क्लीम चामुंडा भिक्षाय ओम फट। अब रूप ला ऐसा धारण करिस अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। गिस। अउ लक्ष्मण कर जा का बोलिस, का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। कैसे उल्टा पुल्टा बात करथस यार? कैसे? मोला एक बात बता, जान ना पहचान के बिना जाके उसने डायरेक्ट कैसे बोल दी यार? कैसे नहीं बोल दी रे? कैसे बोल दी यार? कैसे नहीं बोल दी? कैसे बोलही? ओ दारी मोबाइल के जमाना रहिस के फोन करके जाही। ओ दारी मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा। फेसबुक के जमाना नहीं रहा। ओ दारी डायरेक्ट चले। कैसे? जमथे जम नी ठटा वाला चले। अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे। अच्छा। फेसबुक के जमाना आ गे, इंस्टाग्राम के जमाना आ गे। हाँ। आजकल नान नान लइका मन इंस्टाग्राम बनाथे। आजकल के लइका मन काय कथे जानथस? काय कथे रे? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नहीं जाने रे, ए दीवाना, तोला पता नहीं लागे रे। चुप! साले इंस्टाग्राम पागल। मैं इंस्टाग्राम पागल नहीं हूँ बे, मैं इंस्टाग्राम में खुद पकड़ा गे रहेंव। कैसे बात करथस यार? सब झन दूसर के बाई सन पकड़ाथे त मोरे बाई सन पकड़ा गे रहेंव। तोला शरम घलक नहीं लागे, कुछ भी बोलथस यार। शरम नहीं लागे, तू पाक तो बतावत हँव मैं। नहीं जानस, हमर बाई हे, नवा नवा बिहाव होइस दूनों झन के। अच्छा। मोबाइल ले दे, मोबाइल ले दे किहिस। हाँ, तोर बाई हा। हंसड़ेंगे, मोबाइल ले देंव। अउ वो तीजा चल दिस। तीजा चल दिस। अउ इंस्टाग्राम के आईडी बना दिस। कोन? मोर बाई हा जी। हाँ। मोला फॉलो कर दिस। तोला फॉलो कर दिस। अउ कोई कमेंट में नहीं, हाँ। लिख के भेजिस, हाय, हाय, हाय लिख के। हाँ। देखे सा। मैं मस्त फोटो दिखिस नहीं वो टूरी के। हाँ। त मैं हाय, हाय कहेंव त मैं काय, काय, काय ऐसे कहेंव। हाँ। डायरेक्ट मोला हाय वाय लिख रहे, मैं काय, काय, काय ऐसे कहेंव। हाँ। कौन गाँव रथस मैडम ऐसे कहेंव नहीं। हाँ। गरियाबंद ऐसे किहिस। वो तो अपने जिला का आदमी रे ऐसे कहेंव। कौन ब्लॉक परथे ऐसे कहेंव नहीं। हाँ। छुरा ऐसे किहिस नहीं। वो तो 8 किलोमीटर रे। मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे। ये रे भैया कि मैं खुश हो गया हूँ। हाँ। और मैं डायरेक्ट बोले हूँ, हाँ। मैडम तोर मोबाइल नंबर ला भेज ऐसे कहेंव। एक तो मैं रट भाई पाट आदमी हूँ। भेजिस? मोबाइल नंबर ला भेजिस। मैं जान डरेंव। हाँ। ते रात दिन उसने निंदा में रथस, त नंबर ला देखेस कि नहीं देखेस? देखेंव, डायरेक्ट लगाएंव। कौन बोलत हस मैडम ऐसे किहिस? हाँ। तो डौकी बोलत हँव किहिस। मैं तो एक पाव पिए रहेंव, तहू उतर गे भैया। अब कैसे कथे? हाँ। ते नाचा ला ले, तोला पूजा चघाहूँ ऐसे किहिस। माँ कसम, खेड़हा कस डंगडंग ले बाढ़ गे हस, लेकिन एको कन दिमाग नहीं है। कैसे? अरे पागल, इंस्टाग्राम के ओकर प्रोफाइल में जाथस, ओकर डीपी ला देखथस, डीपी ला देख के जान डारथस कि आजकल डीपी उपी ल देखबे समझ नहीं आय। कैसे समझ में नहीं आय? आजकल फिल्टर कैमरा के जमाना है। वो भूतही भूतही टूरी मन घलक सुंदर सुंदर दिखथे। वो टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? जब वो टूरी के आधार कार्ड ल देखबे नी, तब जानबे टूरी कतका सुंदर है कहिके। वो दारी मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहा, नहीं रहा जी। लेटर फेटर के जमाना नहीं रहा। नहीं रहा। अतका बात ल जब सुनिस नी, लक्ष्मण तो शेषा अवतार हे भैया। लक्ष्मण के सामने में तो गौहा डोमी कराट मन फेल हे। बाप रे। सुपनखा ल देखिस तहन फस, फस, फस करिस। इतना गुस्सा? लक्ष्मण के गुस्सा ल देख के नी, हाँ। सुपनखा डर्रा गे भैया। डर्रा गे जी। लक्ष्मण ल कथे, हाँ। मैं कुछु नहीं कहूँ, गुड। भाग। अरे, अभी बाई बनाबे कहिस त गुड्डू कही। ते दिया तो ऐसे किहिस। हाँ। लक्ष्मण ह सुपनखा ल बलाइस, हाँ। अउ बोलिस, कस ओ सुपनखा, अगर मोला बाई के जरूरत रहतिस, रहतिस। त मैं जंगल में नहीं किंजरत रहतेंव। सही बात है। मैं बड़े भाई राम के दास हों, दास हों। ओकर 14 साल के सेवा करे बर हों। सेवा करे बर हों। मोर से नहीं जम सके, हाँ। मोर बड़े भाई राम कर जा किहिस। जा किहिस। सुपनखा के दिमाग खराब हो गे। हो गे। लक्ष्मण ला छोड़िस, छोड़िस। अउ राम कर गिस, अउ राम कर जाके ही बोलिस भैया। का बोलिस भाई? मोला तोर बर लगे हे पानी राम। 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 कोई का सुन कहा गइस भैया? कैसे? तोर सम पुरुष न मोर सम नारी। नारी। भैया संजोग विधि करह बिचारी। तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नहीं है किहिस भैया। नहीं है किहिस। एक बात बताओ आनंद भैया। कैसे? आजकल के रामायण पार्टी वाले मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना, भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे। आजकल के रामायण पार्टी मन चलत हे। चलत हे। आजकल सोझे कथा ल कबे त कोई नहीं सुने। काबर रे? राम राम कहत रहा। ए नाचा देखे ला आएन, रामायण सुने ला आएन कहिथे। ये जतका बैठे नहीं ते गए छू हो जाही। हाँ, ऐसे। आजकल के पब्लिक मन का करथे? का करथे? अच्छा म्यूजिक होना चाहिए, अच्छा कथा होना चाहिए, अच्छा जोड़ जोड़ के गाना चाहिए। गाना चाहिए। रामायण पार्टी ल बढ़िया कथे। बढ़िया कथे। निकल के बात ला तोला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूँ आनंद भैया। वाह भाई घनश्याम, वाह। सिरतोन में तो बहुत चतुर आदमी हस यार। अरे मैं तोला उल्टा पुल्टा ददरिया गाना लगा के आज मोला मार खवा दिही कहत रहेंव, लेकिन आज तोरे ददरिया गाना में कतना सुंदर भगवान के कथा छुपे भाई। एला जब विस्तार से बताएस नहीं तब मोला समझ में आगे। अरे ऐसे लगथे अब महूँ तोर साथ जाहूँ भाई कथा। अइसे का? भाई घनश्याम। ओए। खैर, ए बात ला सुन के तइसे लगथे कि ते सच में बहुत बुद्धिमान, बहुत दिमाग वाला हस। हाँ। सुनत हस भाई घनश्याम? ओए। ये दुनिया में ना धन दौलत, रुपया, पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। सब बेकार हे? मैं एक बात पूछहूँ, जान डारबे? मैं जान डारहूँ। अच्छा, सब तुम जान डारे, मोला एक बात बता, ये का चीज हे यार? ये हा? हाँ। ये कारपेट हे। ए, चुप! एकरे सेती तो मैं तोला गाली देथों यार। अरे जिंदगी में कभू सीरियस हो जाय कर, हमेशा मजाक के मूड में रथस यार। सीरियस बोलों? हाँ। ये गद्दा हे, चल सूतबो, चल। भाग! ये गद्दा नहीं होय। काय? भाई घनश्याम, ये हमर धरती माता हे रे। धरती माता हे? हाँ। हाँ। ई धरती में एक दिन जनम ले हन ना, एक दिन ई धरती में सब ला समा जाना हे यार। समा जाबो? हाँ। मने? अरे ते मर जाबे रे। का बोले? ते मर जाबे। मैं मर जाहूँ? हाँ। तहन कोन नाचा देखाही भैया? मोला एक बात बता कि अतका बड़ संसार में का नाचा वाला मन के कमी हे रे? हाँ। हाँ, घलक कथे हो। मैं मरते हूँ, फेर मरते हूँ भैया। हाँ। मोर एक ठन आखिरी इच्छा रहिस। हाँ। नहीं, मैं थानादार हूँ, फांसी चघात हन, एकर आखिरी इच्छा पूछूँ। हाँ, वाला कथे हो। हाँ। भाई घनश्याम, ओए। मान लो यमराज तोर करा आतिस, हाँ। अउ कतिस, बेटा घनश्याम, अब तोर आखिरी समय आ गे रे, मैं तोर प्राण ला निकाले बर आहूँ कथे, तैं कइसे कथे? मैं ओला कथों। हाँ। हमर तन अब्बड़ पानी गिरत, भगवान तोर भैंसा ल दे देते कथे। ओ, भैंसा ला काय करबे यार? नांगर जोतहूँ रे। त एक ठन भैंसा म कहीं नांगर जोताही? नहीं बने ना, ओला कथों, आय हस ते आय हस भगवान, हाँ। चाहा पानी ल पी, छत्तीसगढ़ में आय हस। बाप रे, यमराज ला छत्तीसगढ़ में चाय पियाबे? अब मैं थोड़े जानत जी, वो यमराज कहिके। हाँ, बहुत सही बात हे। ओला कथों, मोर एक ठन आखिरी इच्छा रहिस भैया। हाँ। मैं अइसे कर, मोला हाथी कर खुंदवा दे कथों। माँ कसम, एकर ले पागल इंसान ये दुनिया में नहीं देखे हों मैं। कइसे? कइसे कथस रे? सेवा तो यमराज तोर कर खड़े, तोर आखिरी इच्छा पूछत हे। सब कथिस मोला 2-4 साल अउ जियत हस, भगवान कथे ते हाथी कर खुंदे। अरे हाथी खुंदे ले बहुत फायदा हे। अरे तड़पे से कुछ नहीं मिले। अरे कुछ नहीं मिले रे, जेला हाथी खुंदथे ना, हाँ। ओला छत्तीसगढ़ सरकार 5 लाख पैसा देथे। 5 लाख मोला मिलही, अउ तोला ना मंधवा ठोंक देतिस, तोला फूटी कौड़ी नहीं मिले। नहीं दादा, मैं अपन साइड में जाहूँ। 5 लाख का कतका फायदा के बात करत हव? भारी फायदा हे। वाह रे, अपन वहाँ जीव में फायदा सोचत हस। हाँ। अरे उसने नहीं कहूँ रे। कइसे? समझत नहीं हस। हाँ। मान लो तोर पास हर चीज के धन दौलत रुपया पैसा का हर चीज के ऐशो आराम हे। अउ जब ते मर जाबे, त का पैसा ल धर के शमशान घाट जाबे? नहीं जान भैया। खाली हाथ हस, खाली हाथ जाय ल लगे। सही बात ला कहे आनंद भैया। हाँ। तेकर ले अइसे करथन भैया, हाँ। चल 2 मिनट भगवान के भजन कर लेते हैं, तब के चोला के मुक्ति मिल जाए आनंद भैया। एक काम करबो का भाई घनश्याम? कइसे? समय ज्यादा हो गे। मस्त एक आध झन मस्त संगवारी ल बलाथस का तो। कते वाली ल बलाओं गा? हाँ, वो तोर पहचान के जी। अइसे का? चले आबे लोटा वाली वो।